দিদি বটাই দিয়াটা আমরা আগলানি পুছিড়ে দিছুনি কুকুড়াটা দিও আমার কুকুড়াটা টিকি করে छोरा परे नी करछ ना के बंदौछ से जे परे तार हम जते बसते ना से उठी उठी छुआर करी आ के बंदौछ बंदाव दियो तो मार किने बनाई इने रहते के अच्छा बंदे बारो ए जान देखो जा ना ना देखो देखो আমি নাই দেখো তো পয়সা লেনতি চলে যাও ফের 50,000 পয়সা দিলি নাই বনাই যে কি এলাম পয়সা দিলি দূরে आ के होछ आ के আছে রে 9-10 बजे अपने सब गोष्टा के छंदी सही है पर নাই रघुवारी नहीं কইছে ওন্দারু তোমার তো ডাকু জানাই তোকে বন্ধা হলো আসো যাত্রা দেখকে সেফটি কে ডাকলো আজ মকর পড়িয়ার 5000 কি ডাক তঞ্জলি আইডি বন্ধা আনি নিকে সেই কুকুড়াটা পেটমু পিটি করি ইয়া করে পড়ে সেটা বড় পুরা উঠাইবে হ্যাঁ সেটা দেখাইবে না কি কুকুড়া না हो कुकुड़ाटा इया पिटिया ना পিডিয়া পিনারে पिंडारे पिटिया जेंडा बसछि ना सही पिंडारे नहीं पिटिया अब के होछन की बंदे बार के होछन एवढा पुरा दिला मजा न फेड বন্ধ না বাবু চে কেনতি করে লোক গেল তো 500 টাকা কতে हम टीचर एक 5 सब पहले से ना खबर देखे बा पूरा देखे पड़िया ভিডিও বনাউছে हां सेमती बनाई कर भेला मत नहीं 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 दे दे ना तू हमरा गाले आन जा সকালে দে তো হলে রানি করে খাইবো जा तू नहीं আসবে अब के होछन आओ जति पसंद तो पूरा कर दो तोर नहीं तो रा नहीं बंदा है हमारे नहीं पैसा कोन दिए नहीं बंदा बोलो भी तो उठे बस बीच ना आल दूरा दिबी जा दी देबे এখন লোক